Matari ko pa. चाची एक मुठा पतैया में दब मार बंगला या खाना बनाओ। एक मुठा पतैया में से पैसा वैसा लिया बड़ा लोग ना उधारे चाहिए। उधारे चाहिए हमेशा उधार ही चल लिया उतार लोग। अच्छा। एक मुठा भले दे देता नहीं, ये बार खाना बना लिया लोग, लेकिन कह दिया जे बार बार हम उधारे ना दे पाए। बात तो सही है। जबरिया में हमरा टाइम लगता है। लहई स्वाद बनौले बात। मिसिर जी सिलेंडर अब बुझाता ना मिली। तो लकड़ी तो घरे बढ़ला बा। आँच धरावे के अच्छा पतई चले जा रेगना कमाई बेचत रही। की न हो जाओ आँचो धरावे में आसानी रही। ना जाओ धंधा पानी कोल लोग के गोर चलावे खाती आ जे आउ त से कर फ्रीए में मर जाए। रेगना कमाई का हजी पतई का रेट पे तो कर में मुठा बा 5 रुपया मुठा तो बा। इतना महंगा खेत में लोग फूक देत लगे पूछते ना रह। अरे बाप रे बाप फूक देत रह पूछते ना रह। एको दिन अब आ गइल बा लेक बा त लिया ना त जाइए जैसे हमरा लग बस बाजी में 5 रुपया के एगो बा। हई हई जे देख ली हई एगो 5 रुपया के बा लेक बा त ली त बोली तो 4 मुठा दे दो तनी मिसिर कस लेबा 10 ले ली 20 गो रुपया दी हमरा के। हां हेलो ठीक बा जाई। ई का हरे रेंगना कमाई ई कौन करम उठा ले हली ई कौन धंधा पानी उठा लनी हो गोहरा गोइठा जितना रहे तू सब बेच बाच के पी घल लो आ गैस मिलते नहीं खे। तो हम अपना रोजी रोटी खाती अपना लइकन खाती अपना बाबू रेंगना खाती कुछ 2 रुपया कमाता तो अभी इहो तारा गाड़ी में गोड़े लागो। देख रेंगना कमाई हां जितना गोहरा गोइठा तोर पाथल बेचले बानी हां उ सब तोरो के लिया के देले बानी अकेले नइखी पीले। तो माने हम पीले बानी रुपया बा तो माने सगरी पिएले बड़ो माने घरवा खातिर लेके आवत रहनी हो। उ हमरा के उंगनिया मत पोलाव तू ई बुझत हो जे बेचब त तारा के 2 रुपया देते ऐसन होई ना। त ई में से हमरा के आधा देबे ना के करा के पतैया में से हट हिरला हमरा लगत मारब जे तार मुंह में फोड़ दे। ए जा तो जन होई हमरा दुकान बता दे डीबल बड़े रुपया खाती मु तो पिए खाती रुपया चाहिए करा। रेंगना कमाई का हो रेंगना कमाई का हो अरे सुन तो का हो हम ना तो पगला जाए नहीं तो पगला के मर जाए। बाप रे बा का है हो फिर हमरा माइंड में कचड़ा घुस गइल बा हम गोल गोल नाचता गोल गोल नाचता रह ना तारा का ना नाचे दी पढ़ल लिखल हम बानी तार नाचावल बन कर दे। ई बताओ आज हम फिर गांव में गइनी घूम तो पूरा गांव के लोग कहता अच्छा कि मेहरारू चाहिए तो बर्बाद कर दी मेहरारू चाहिए तो आबाद कर दी। जब हमनी के पैसा कमा के तोनी के ना देम सो तो तोनी के का कर लेबू सारा लोग तो हनिए के बड़ाई करता मेहरारू सन के माने लोग कहता जे मेहरारू चाहे तो आबाद कर दी मर्द के हां चाहे तो बर्बाद कर दी। हां तो बात सही है बा ई केना सही बा सही जन तरह के गनिया बा। मान लो जे तू कमा के लेके आव हमरा के दो हां ना तो अगर हम फुटानी उड़ाई जैसे महंगा साड़ी जाई तो किन ली आई अपना मन मुताबिक जोन मर्जी तोन खर्चा करके खाई। अच्छा चाहे हम कोनो से मान लो चोरी चुप के तारा चुप के कोनो से बतियावत हो आ उ हमरा से रुपया मांगत हो हम तारा से चोरी चुप के तू हमरा के कमा के लियावत हो हम ओकरा के देत जात हो। तू बताओ जे तू आबाद हो खबो कि बर्बाद हो तू समझा। अच्छा रेंगना कमाई ये होगा होला ये होला वो या होता कि मर्द कमा के लिया के मेहरारू के देता मेहरारू दूसरा मर्द के संगे वही पैसा के गुल छोड़े उड़ा के बर्बाद करतिया बर्बाद करता सही बात। लेकिन ते रेंगना कमाई एगना न करले हमरा साथे माने हम रेंगनिया करत रहती तो एगो रेंगना होई त हैसन घर दुआर बनी त हमनी के ठीक ठाक रहती। लेकिन ते रेंगना कमाई होशियार होगी भले हम 2 रुपया कमा के लेके दी चाहे 5 रुपया कमा के लेके लेकिन ओकर पूरा जायजा तोरे लगे रहेला। लेकिन एक बात बताई हमरा राजा जी हां तू इतना नीमन सुन के आवेला बाहर से नु कि मन करेला नु तार आ बगल फुला कौन गलती हो गइल हमरा से बक चोदइया के बतियावत रहेला माने हमरा पर शौक कइला के तारा कौन जरूरत बा। जितना लोग बुढ़वा पुरानिया कहले बानू अब हमरा समझ में आवता कि सारा बात सही बा। बात बूढ़ पुरानिया के सही बा ई बात सही तो हमहू कहतन जे सही बा लेकिन हम ई बतिया ना मानत रहनी हो समाज के बात हम ना मानत रहनी हो लेकिन अब हमरा के माफ कर दे। तार माई बाबूजी सवाल ना कर सुन ना तार माई बाबूजी पढ़ौले लिखौले रहित नु अच्छा
सब बात समझत तू बड़ा बकचोद आदमी आ कैसन हमार माई बाबा जे तारा पर लिया के ढकेल गो हमरा ई समझ से बहरी रहेला जी 100 गो बात अइबो घुमा के हमरा से पूछबो रेंगना के माई हमरा दिमाग में होई ढूक गई रेंगना के माई हमरा दिमाग में होई ढूक गई तू ढूकला के पहिले ले निकालत रही हमरा सब पहिले ले निकालत